अॼु असांजो ही ताज़ियाती प्रोग्राम हुयो। असीं अॻ में बि आयासीं, तॾहिं ते दुआ बि घुरी विया हुआसीं, वारसनि सां असीं राब्ते में बि हुआसीं। अॼु इन्हनि खे असीं ख़ातिरी करायूं था, दिलजाए ॾियारियूं था। इंशाअल्लाह तव्हां जेके बि असांखे हाल अहवाल ॿुधाया आहिनि, इंशाअल्लाह पाकिस्तान पीपल्स पार्टी जी वर्कर जी हैसियत में असां पंहिंजे आला क़यादत क़ाइदीन असां पंहिंजे क़ाइदीन जे अॻियां तव्हांजा ख़दशात रखंदासीं। इन में जेको ही SHO मुलविस आहे, इंशाअल्लाह असां इहो पंहिंजी लीडरशिप खे बि गुज़ारिश कंदासीं, असीं पंहिंजो मिनिस्टर साहिब खे बि गुज़ारिश कंदासीं। इंशाअल्लाह ही जेको असांजो शहीदनि जो जेको कातिल आहे, इंशाअल्लाह हिनखे गिरफ़्तार कराईंदासीं। इंशाअल्लाह असीं हिन सां दुख जी घड़ी में बराबरि जा शरीक आहियूं। मुंहिंजा साईं फ़िलहाल जेको SHO आहे उहो सरेआम कातिल आहे। उन असांजा शहीद कया, नौजवान असांजा उन शहीद कया आहिनि। बाक़ी जेतिरे क़दुरु तव्हां ॻाल्हि कयो था त कंहिंजो तव्हां नालो कोन था खणो, जेकॾहिं कंहिंजो नालो खणो आहे त मां तव्हांखे जवाबु ॾियां हा त कंहिंजे लाइ तव्हां चवणु चाहियो था, कंहिंजे लाइ तव्हां चवणु चाहियो था त मूंसां कंहिं राब्तो कयो आहे। तव्हां नालो खणी ॿुधायो त कंहिं ॾे इशारा वञनि था त मां तव्हां चओ था शिराज राजपुर ॾे मालिकनि जे इशारा वञनि था, त शिराज राजपुर साहिबु मूंसां हिकु दफ़ो न 10 दफ़ा ॻाल्हायो आहे। शिराज राजपुर साहिबु मूंसां 10 दफ़ा ॻाल्हायो आहे। मूंखे चयो अथई त मां तव्हांखे सफ़ाई ॾियण लाइ तयारु आहियां, मां मस्जिद में वेही सफ़ाई ॾियण लाइ तयारु आहियां, मदरसे में सफ़ाई ॾियण लाइ तयारु आहियां, जिथे वारिस मूंसां गॾु हलनि ऐं सफ़ाई ॾियण लाइ तयारु आहियां। पर मां पाण शिराज साहिब खे बि इहा गुज़ारिश कई आहे, वारसनि जो बि इहो ई मौक़िफ़ आहे त फ़िलहालु असांखे SHO जी गिरफ़्तारी ताईं फ़िलहालु असां कंहिंखे बि न क़ुर ॾेई सघूं था, न वठी सघूं था, न सफ़ाई ॾेई सघूं था, न सफ़ाई कंहिंखां वठी सघूं था। फ़िलहालु असांजो हिकिड़ो ई मौक़िफ़ आहे त ही कातिल SHO गिरफ़्तार थिए, उनजी गिरफ़्तारी खां बाद में कुझु ॻाल्हाए सघूं था। बाक़ी शिराज मूंसां 10 दफ़ा शिराज राब्ते में आयो आहे, MP शिराज राजपुर साहिबु, त मां तव्हांजे हिन क़त्लनि में मुलविस न आहियां। बाक़ी उहा सफ़ाई ॾियण लाइ तयारु आहे ऐं उहो जॾहिं असां फ़िलहालु सफ़ाई वठूं कोन था, वारसनि सां मां चयो आहे, वारसनि चयो त असां फ़िलहालु सफ़ाई न वठंदासीं, जो फ़िलहालु असांजो कातिल ज़ाहिर ज़हूर कातिल आहे, जंहिं माण्हू खणी असांजा SHO मारिया आहिनि, असां फ़िलहालु उनजी गिरफ़्तारी ताईं जेको आहे सो पुरअमन आहियूं। ऐं इंशाअल्लाह असां तव्हांखे चऊं था, हे मूंखे हिननि जेके मूंखे ख़दशात ॾेखारिया आहिनि, इंशाअल्लाह हिननि जी सभु ॻाल्हियूं जेके जाइज़ हिननि जूं ॻाल्हियूं आहिनि, असां पाकिस्तान पीपल्स पार्टी जे वर्कर जी हैसियत में पंहिंजी क़ाइदीन जे अॻियां रखंदासीं ऐं इंशाअल्लाह ख़ातिरी करायूं था त असांजी पार्टी जेका आहे सो शहीदनि जी पार्टी आहे। असांजी पार्टी हमेशह मज़लूमनि सां गॾु रही आहे ऐं ज़ालिम सां असांजी पार्टी हमेशह जंग कई आहे। हिन सां जेको ज़ुल्म थियो आहे, असां ज़ालिम जे ख़िलाफ़ आहियूं, असांजी पार्टी बि ज़ालिम जे ख़िलाफ़ आहे। ही मज़लूम आहिनि, असांजी पार्टी मज़लूमनि सां गॾु आहे। इंशाअल्लाह मां पंहिंजी पार्टी खे बि गुज़ारिश कंदुसि, लीडरशिप खे बि गुज़ारिश कंदुसि त ज़ालिम SHO खे असांखे गिरफ़्तार कराए ॾिनो वञे। मां पुरउमेद आहियां, पंहिंजी क़यादत मां लीडरशिप मां पुरउमेद आहियां त हू मज़लूमनि जी पार्टी आहे, हू शहीदनि जी पार्टी आहे, असांखे मायूस न कंदी। इंशाअल्लाह SHO गिरफ़्तार थी।